सकाळू आम चली आज मसला दिया इडली आमर कौन गाजर कैप्सिकम पियाज कंचा लंका सब पकाई बादाम चटनी हम भेसुंगा पत्र धनिया पत्र सब आम रोषेबास चली बो ये बही बो चूल्हे भात बसैक बही आज भी वर्षा उठेला वर्षा छाड़ी दी दिन आम दुआर सुखी पुणी वर्षा आसला पुणी कौन लघुचाप हो वर्षा हम आउ चिकन हम आमर रोसे चली बोर मोर खाइबु ना आईस बोर मोर कोबी आलू तरकारी खाइबु आ बापा ये चिकेन नाय मा हे बाजू बजिन बापा खाइले बापा खाया दे फोटो उठा भल लाग देखिया के पसना हे जाय पूरा ना जे कोडी पाउस भीतर बोछ कुकुर छोटा भाउजू जमा छाडू नै ते जे मोर भी पड़िया पाके देखो जी हाथ रे किछि नाही सेति पय के आउ बहुत चल बहुत दिन हमर बोंगर मन दुख धान बाड़ा पानी बोली बोंकर मन दुख वर्षा हो धान सब आसिक पड़ी मेन है बासमती धान आम बासमती धानटा ना केते टंका 150 टका ना किलो तार से बोंकर मन दुख लगातार लगातार हूँ लघुचाप आउ ना गोटा बिस्कुट खाई पुणी अनौची नांगुर हलुची पूरा तो माँ जमी सेमती आई नुहे सब वर्ष छुआ दौन से माँ बागिया ही सब हो बापा बागिया कहीं हो कौन पड़े कौन घटना तुम ओढ़ना दो ना ओढ़ना चली हैला हैला एती हां तुम ससुर तुम ओढ़ना दो ससुर छी आ कोबी तरकारी सेदिया खाइबे साग भजा सलाड एना हबो बादाम चटनी आ पापड़टा काली छणाइतला अछि अल्प सेटा खाओ खाओ साग भी खाइबन तमे ना मो तो खाइबन ताकू दे दियो सागटा पिया दिन छ तो निजे रांचे कोइल को आइ केनता लागस बढे न हम किन निजे रांचे भलो कहबे संगे भलो हेउ न भलो कहि दउछ हां भलो खाइलो तमे देन खाइको चिकन केम दिया सलाड दरकार नहीं चिकन नहीं से दियन घर खाइ गेछन बोले टिकरा भात नै जन टिकरा तरकारी नै जन घर के खातो कराटा देछ देख कराटा साइड कर दो मु खाइ लुण है नतबो नै से लुण खाइबो माने गादरे केंदे लागुछ भलटा अछि बस लुण हैनी हां हां लाइन तो कोटा नै आछले आ पछिया पड़बो नै नई वर्षा हब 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 कौ कौ का वर्षा हे गला ऑलरेडी वर्षा वर्षा पकेलाई आम हीरो खाई पी की शीत कला वर्षा है प्रबल शीत शीत कला घोरी पुरी होगी आउ किसी काम नहीं वर्षा दौर पता तो जीवन ना खाओ पिओ शुओ पुणी उठ पुणी खाओ पुणी शुओ ये कम किसी कम ना छुट्टी माने सुगलो कि चिंता ना रात रे घर दे झिलु मारलो सारू तुमरा कोठी सारू नु हम को याद आसे ओहो बड़ा एटी हमर चिक्कू चिक्कू हमर फोन कोड वाला कोड पड़ेला चिक्कू से आसीनी जिन्नू सब आछन बोली से मिस करू ना हमको चिक्कू रे एठी देख चिक्का ना दी भो चिक्का ना दी चिक्कू हम समस्ते बादाम खाऊ बादाम बो भाजी रखते खरा बेले वर्षा पाग वर्षा हो
ମତେ ଟିକେ ଟାଇମ୍ ଛାଡ଼ି ପାସ୍ ଦିଅ। କରିବାକୁ କିଛି ନାହିଁ ବାପା ବହୁତ ପଟି ଦେଉଛନ୍ତି ଆମେ ଆମର ଏଠି ବାଦାମ ଖାଉଛୁ ନିଅ ଚିନୁ ଆମର ଆଜି ହେଇଛି କ୍ୟାମେରାମ୍ୟାନ୍ ଆମେ ତ ଏଠି ଆଉ ଖାଉଛୁ ବାଦାମ ଆଉ ବଢ଼ିଆ ବାଦାମ ଦେଶୀ ବାଦାମ କାଲି ଆମେ ଯେଉଁ ଯାଇଥିଲୁ କାଲି ନା ପହରଦିନ ଯାଇଥିଲୁ ଟାଙ୍ଗି ଆସିଲା ବେଳେ ସେଠି ବିକ୍ରି ହେଉଥିଲା ନେଇକି ଆସିଛୁ ରାସ୍ତାରେ ମୁଁ ବାଦାମ ଖିଆ ନା କେମିତି କେମିତି ବତେଇଲ ଥରେ ଏଠି ବାଦାମ ଏଠି ଚୋପା ରଖିବା ଜାଗା ନାହିଁ ଆମେ ବିଞ୍ଚାଡ଼ ନେଇ ଚାଲି ଆସିଛୁ ହଁ କେମିତି ଶୁଭ ହଉ ତ ନାହିଁ ଏମିତି ହଉ ତ ନାହିଁ ତୁ କରିପାରିବୁ ନା ଏଠି ରୁଟି ହେଉଛି ସେଠି ଖିଆପିଆ ବି ଚାଲିଛି ବୋଉ ଅଟା ରୁଟି ବେଲୁଛନ୍ତି ସେଠି ସେ ଖାଉଛନ୍ତି ଗରମ ଗରମ ରୁଟି ରୁଟି ଆଳୁ ବାଇଗଣ ଭଜା ବୋଉ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଗୋଡ଼ ହାତ ଲମ୍ବେଇକି ବସିଛି ଆଉ ମଲା ଘରେ ତ ଗୋଡ଼ ହାତ ଲମ୍ବେଇ ବସିଲେ କ'ଣ ହେଲା ନୁହଁ କେମିତି ହେଇଛି ଭଜା ବର୍ଷା ପୁରା ସନ୍ଧ୍ୟାବେଳୁ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ହେଉଛି ଆଉ ବର୍ଷା ପାଗକୁ ଘିଅ ପରଟା ଆଉ ଖାଇଦେବା କଥା ଆମେ ଖାଉଛୁ ସକାଳେ ଯେଉଁ ହେଇଥିଲା ସେଇଟା ଅଳ୍ପ ଥିଲା ସେଇଟା ଗରମ କରି ଖାଉଛୁ କୋବି ତରକାରୀ ଶାଗ ଭଜା ଯାହା ସବୁ ଜିନିଷ ସେଇଆ ଖାଇଦେଲା ଆଉ ଗରମ ଖାଉନି କୋଉଠି ରାଗି ତମେ ଚିକେନ ଖାଇଲ ମତେ ଖାଲି ଦେଉଛ ଏଇଥିରୁ ପୁରେଇ ଦେଲେ ଖାଇଦେବ ସାଙ୍ଗମାନେ ଆମର ଖିଆପିଆ ସଇଲା ଖିଆପିଆ ସାରିକି ଆସିକି ଦେଖ ଗୋଟେ ଲୋକ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ଖାଇ ପିଇ ସାରିକି ରୁଟି ଖାଇଲେନି କହିଲେ ମୋର ପେଟ ପୁରିଗଲା ଆସିକି ବାଦାମ ଖିଆ ହେଉଛି ଆଉ ଆଜିର ଭିଡ଼ିଓ ଏଇଠି ଏଣ୍ଡ କରୁଛି ଭଲ ଲାଗିଲେ ଲାଇକ୍ ସେୟାର ଆଉ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ ରହୁଛି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।